ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಈ ದಿನ ನಾನು 26 ರಿಂದ 30 ರವರೆಗೆ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದೀನಿ ನ ಬುದ್ಧಿ ವೇದಂ ಜನಯೇ ಅಜ್ಞಾನಾಂ ಕರ್ಮಸಂಗಿನಾಂ ಜೋಶಯೇ ಸರ್ವಕರ್ಮಾಣಿ ವಿದ್ವಾನ್ ಯುಕ್ತ ಸಮಾಚರಂ ಪ್ರಕೃತೇ ಕ್ರೀಯಮಾನಾನಿ गुणैकर्माणि सर्वशः अहङ्कारविमूढात्मा कर्ताहमिति मन्यते तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्मविभागयोः गुणागुणेषु वर्तन्ता इति मत्वा न सज्जते प्रकृतेर्गुणसम्मूढा सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृत्स्नाविदो मन्दान् कृत्स्नवित्ना विचालयेत् मयि सर्वाणि कर्माणि सन्न्यस्याध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्वाभिगतज्वरः